इस हफ्ते दे आखर च स्हेई विकल्प चुनने दी गल्लां करना ते एह् बहुता ही म्हत्तवपूर्ण ऐ, बहुता, बहुता, कैंह् कि अस समझदे हां कि अपने विकल्पां दा वचन ते अपने फैसलेआं दा वचन। व्यवस्था विवरण 30:19 च बाइबल गलांदी ऐ, "मैं तुं'दे अग्गें रखदा हां जीवन ते मौत।" एह् दोऐ ही म्हत्तवपूर्ण विशे हन। मैं निं सोचदी कि ओह् साह् लैने दे खलाफ साह् नेईं लैने दी गल्लां करे करदे हन। सोचदी आं कि ओह् सच्चे जीवन दी गल्ल करे करदे हन। खिलाफ साह् लेई के चलने उप्पर एहो जेहा जीवन पाना जेह्ड़ा हर तरह दी मौत ते दुख कन्नै भरे दा ऐ। तुं'दे अग्गें मैं जीवन ते मौत रखदा हां, तुस चुनो। चाहे शायद इसने सारियां गल्लां होई गेइयां ते फिरी ओह् गलांदे हन, "जीवन गी चुनो कि तुस ते तुं'दे वंशज जींदे रैह्न।" जानदे ओ, एह् हैरानी ऐ कि असां दे सारे फैसले जेह्ड़े अस लित्ते, मिगी एह् बी नेईं पता कि असां गी शायद पता बी नेईं चलदा कि अस किन्ने लित्ते, पर उसदे लेई अभ्यास करने उप्पर मैं पिछले किश दिनां तो ज्यादा सतर्क होई गेई आं। ते मैं सोचदी आं कि असां गी ज्यादा जिम्मेदार होना चाहिदा, खास करी के गुस्सा ते हताशा ते ओह् परेशानी, शांति दी कमी जेह्दी जिंदगी च अक्सर होंदी ऐ, कि'यां कि अस उसदा किश करी सकदे हन। तुं'दे गी पैह्ले एह् समझना चाहिदा ऐ कि तुस उसदा किश करी सकदे हो। सारे लोकी गलाओ कि मैं किश करी सकदी आं। जेह्ड़ा विकल्प चुनने कन्नै होंग। हुन अस दिक्खने आं कि अज्ज सवेरे किश वचनां की, ते मैं सोचदी आं कि ओह् जेहा करना असां लेई चंगा होंग। बुद्धि मसां च ऐ। बाइबल कुरिन्थियां च गलांदी ऐ कि यीशु ने, ईश्वर बुद्धि दित्ती ऐ ते तुं'दे कोल बुद्धिमत्ता ऐ, ओह् तुं'दे च ऐ। मैं एह् गल्ल सोचदी आं कि असां गी गैहराई च जीना चाहिदा ऐ। फिर तो आया इक मालिक शब्द, ओहो जेहा गैहरा जीवन ते कोई निं जानदा कि ओह् केह् ऐ। गैहराई च जीने दा सिद्धा मतलब ऐ कि तुस अपनी सोच दे परे जाओ, जेह्ड़ा तुस चांह्दे ओ, जेह्ड़ा तुस मसूस करदे ओ, ते तुस उस गैह्‌रे उतरी जाओ, एह् दिक्खने की कि तुं'दे अंदर केह् लग्गेआ ऐ, कि'यां कि उत्थें ही बुद्धि ऐ। बुद्धि ते शांति सोगी-सोगी कम्म करदे हन। ओह् जुड़वें आंगर हन। जिसलै बुद्धिमानी कन्नै चलदे हन ते शांति होंदी ऐ, ते जिसलै तुं'दे कोल शांति नेईं होंदी ऐ, एह्दा मतलब ऐ कि तुस बुद्धिमानी कन्नै नेईं चले करदे ऐ, तुस स्हेई विकल्प नेईं चुना दे ओ। जे कोई बंदा यीशु च ऐ, बाइबल दे मताबक ओह् सच्ची-मुच्ची आजाद ऐ। जिसी पुत्तर ने आजाद कीता ऐ, ओह् सच्ची-मुच्ची आजाद ऐ। असां गी आजाद शब्द पसंद ऐ, असां गी आजादी पसंद ऐ, पर असां गी एह् बी समझना चाहिदा कि आजादी दे कन्नै जिम्मेदारी होंदी ऐ। दूए शब्दां च, आजादी मुफ्त निं ऐ। यीशु उसी मुफ्त दिंदे हन, पर अपने विकल्प चुनने दी आजादी होना ते वाकई जीवन जां मौत गी चुनना, ते ईश्वर ने कुसै इक गी बी असां उप्पर जबरदस्ती नेईं धकेलेआ ऐ, जेह्ड़ी हैरानी आह्ली आजादी ऐ। असां दे चुने होए हर इक विकल्प असां दे जीवन च किज पैदा करदे हैन। पवित्र कताब इसी बोना ते कट्टना गलांदी ऐ। इक बंदा जेह्ड़ा बोंगा, ओही कटगा। ते जे मैं बुद्धि गी बोआं, तां मैं सारी बुद्धि दियां प्रतिज्ञावां गी कटगा। ते जे मैं मूर्खता गी बोआं, तां मैं कटने आह्ला मूर्खता ते सारे परिणाम। चलो, हुन इक सर्वेक्षण करदे आं। तुसां चों किन्ने जानी गे, जे मैं कवां कि तुं'दे चों किन्ने बुद्धिमान होंग जां मूर्ख, जेह्ड़े दिनें भर बेही के अपने बारे च दुख प्रकट करदे हन, ते दस्सो केह् वजह होंग? तुस किन्ने चलाक ओ, तुं'दे गी फौरन पता चली जांगा। जे कोई सतांदा ऐ ते तुं'दे कोल विकल्प ऐ। तुस उसी फौरन माफ करी देओ। पूरे दिनें तक उस कोलों छुटकारा पाना जां कुदरे बेही के गुस्से ते नफरत कन्नै कुढ़दे होए तां तक उसी माफ करना बुद्धिमानी होंगी जां मूर्खता? मैं इक बारी फिरी पुछदी आं, उसी माफ करना बुद्धिमानी होंगी जां मूर्खता? दिक्खेआ, तुस किन्ने चलाक ओ। जे कोई किज करदा ऐ जां शक करे जां बेहतरी दा यकीन ना करो, तां बुद्धिमानी शक करने च होग जां बेहतरी दा यकीन करने च? तुसां दिक्खेआ, जिस गल्ल गी समझने च मिगी 40 साल लग्गे, खैर, एह् शायद मैं समझी गेई किश साल दे कोल काल, ओह् सारियां गल्लां जेह्ड़ियां ईश्वर गलांदे हन, अक्सर ओह् असेंगी जरा औखियां लगदियां हन। माफ करना किन्ना मुश्किल ऐ। बेहतरी च विश्वास करना किन्ना मुश्किल ऐ। जिंदगी च तुं'दे कन्नै भैड़ा बर्ताव होएआ ऐ ते अपने उप्पर खेद करना काफी औखा ऐ। सच्च, ओह् गल्लां मुश्किल नेईं हन, मुश्किल हन ओह् गल्लां जेह्दे तुस वश च होई जाओ, कि'यां कि ओह् दुक्खें दा पेट भरदियां हन, ओह् सारे दुक्खां दा भोजन हन। जे तुस सच्ची-मुच्ची खुश रैह्ना चांह्दे ओ, जेह्दा सुझाव में देंगी, ते तुस सच्ची-मुच्ची शांति चांह्दे ओ, जेह्दा में सुझाव देंगी, तां सब तो चंगा एही होंग कि जो तुस चांह्दे ओ, उसकी गैहराई च जाओ, सोचो, मसूस करो ते खाली स्हेई चीज करो। हुन में तुं'दे गी किश दस्सना चांह्गी, जिसी तुं'दे गी याद रक्खना ऐ। हर बारी तुस स्हेई करो, भले ही ओह् तुं'दे गी गलत लग्गे, तुस बधदे जाओ। हर बारी ओही करो जेह्ड़ा स्हेई ऐ। भले ही ओह् तुं'दे गी गलत लग्गे, तुस बधगे। हुन तुस उस क्षेत्र च बधदे ओ ते तुस बड़े अरामै कन्नै स्हेई कम्म करी सकदे ओ। ते फिरी बी चंगी गल्ल एह् ऐ कि तुस आत्मिक रूप च नेईं बधे दे ओ उस क्षेत्र च, फिरी बी ईश्वर गी तुं'दे गी दूए क्षेत्र दिखाने च ही खुशी होंग, जिस च तुस बधी सकदे ओ, जिसदा मतलब ऐ कि स्हेई चीजां दा चुनाव करना सौखा नेईं होने आह्ला। इक बड्डी मसाल ऐ लूका 5 च, पैह्ले सत्त वचन, चेलेआं ने सारी रात मेह्नत कीती ते किज ना फड़ेआ। हुन जरा सोचो, सारी रात कम्म करना इक मछली लेई। ओह् कनारे उप्पर आई गे, फिरी अगली सवेर ओह् अपने जल्लां गी धोआ दे हे ते उप्पर टंगा दे हे, तां बी इक भारी कम्म हा। कोई इलैक्ट्रॉनिक उपकरण नेईं, ओह् मछली ना मिलने तो हताश हे। सारी राती जागने कन्नै थके दे हे। उन्हां ने अपना सारा समान रक्खी दित्ता ते यीशु उं'दी किश्ती उप्पर चढ़े ते गलान लग्गे, "गैह्‌रे च जाओ ते मछलियां पकड़ने दे लेई जाल पाओ।" हुन उन्हां गी ओही कवा दे हे, उन्हां गी किज ना मिलने दी वजह ही उं'दा उथले पानी च जाल पाना। उथला पानी यानी मसीह धर्मियां दे लेई उथला जीवन। ओह् प्रतिनिधि हैन उस क्षेत्र च रौह्ने दे जित्थै हन। मेरी वजह, मेरी सोच, मेरी भावना, जिल्ले तक मेरा शरीर खुश ऐ, तां तक में खुश आं। पर जिल्ले उन्हां ने उसी गैह्‌रे पानी च जाने गी गलाया, मिगी पतरस दा कहना पसंद ऐ। उ'नें गलाया, "हे स्वामी, असां सारी राती मेह्नत कीती ते अस थक्के दे हन, फिर बी तुस गलांदे ओ कि अस फिर ते उत्थै जाइयै जाले गी मुड़ी के सुट्टिए।" इक बड़ा औखा जेहा आदेश ऐ। में लूका 5 तो चार पट्टी दी कड़ी बनाई सकदी हां, कि'यां कि ओह् कहा दा हा कि दिक्खो, मेरी राय च तुं'दा गलाना चंगा ख्याल निं ऐ। अस सारी राती जाल पाया ते किज निं फड़ेआ। में निं चांह्दा मिगी ओहो जेहा मसूस होए, पर चूंकि तुस गलाया है, में पांगा। में तुसां गी किश गलाना चांह्गी, तुं'दा निजी "में पांगा" ओह् सब तो ताकतवर गल्ल है जेह्ड़ी तुं'दी मदद करगा। जिसलै दाऊद ने गलाया, "प्रभु ने इस दिन गी बनाया है, में आनंदित ते खुश रौह्ङ," मिगी निं लगदा कि ओह् उट्ठी के उस दिन गी खुश होया हा। सच्च ऐ, में सोचदी आं कि उसदा ओह् दिन शायद खराब आने आह्ला हा। ते उ'न्नै गलाया, "में इक फैसला करगा।" तुस अपना कम्म करदे रेहो, जीवन इकदम सटीक नेईं ऐ। लोकी परिपूर्ण नेईं हन, ओह् हमेशा स्हेई कम्म नेईं करदे, ते उस तो उब्भरो, हमेशा ओह्दे च ना फसे र'वो, क्योंकि कोई परिपूर्ण नेईं ऐ। आमीन। अपने कन्नै आह्लेआं गी बी गलाओ ते उस तो उब्भरो। तुसां इ'यां गलाया, मन्नो तुं'दे गी विश्वास नेईं ऐ। अज्ज सवेरे मिगी आलस च ना दस्सो। तुं'दे चों किन्ना ने मुड़ी के गलाया, "उस तो उब्भरो"? ते बाकी लोकां ने उस तरह कीता बी नेईं। जानदे ओ, तुस मेरा गलाया बी नेईं करी सकदे, ते ईश्वर दा गलाया कि'यां करगे? ओ, एह् ते बेहतर विकल्प चुनने दे हन। असां दी जिंदगी फौरन बदली जांग। वैसे बी जिसलै पतरस ते ओह्दे चेले गैह्‌रे जल च गे, तां पवित्र कताब दे मताबक उन्हां ने बहुती जियां मछलियां गी घेरेआ ते उन्हां ने दूर नाव च अपने साथियां गी इशारा कीता सहायता आस्तै, ते उन्हां ने किश्तियां भरियां ते उंदियां किश्तियां डुब्बने लगियां। खैर, लूका दा 5 एह् संदेश किश बी साल पैह्ले में समझी कि जे में सोचदी आं जां चांह्दी आं, मसूस करदी आं, उस तो अग्गें बधां ते बुद्धिमानी कन्नै चलां, ओह् फैसला करां जेह्ड़ा उन्हां गी चंगा नेईं लगदा, पर जानदी आं ओह् स्हेई ऐ, उंदी बुद्धिमानी जानदी आं, फिरी मेरे नाव भरी जांगी ते मेरे जीवन च मता होंग तुसां सारेआं गी देने दे लेई जेह्ड़ा इत्थै आई गे मदद चांह्दे हन। ते एह् तुं'दे कन्नै बी होई सकदा ऐ। अपने परिवार गी देने दे लेई तुं'दे कोल मता होंग। तुं'दे बच्चेआं दे सामने तुं'दा रैह्न-सैह्न किहो जेहा ऐ, उं'दे कन्नै तुं'दी जिंदगी गी आकार देने दा बड़ा फर्क पौंदा ऐ। बस तुआरे गी उन्हां कन्नै गिरजे जाना ही काफी नेईं ऐ, तुं'दे गी उं'दे सामने जिंदगी जीनी होंग। तुस अपने बच्चेआं गी अपने धर्में गी ना मन्नना सखाओ। पर उन्हां गी अपना धर्म विकसित करन देओ। हुन बुद्धिमानी अज्ज ओह् गलांदी ऐ जिस कन्नै ओह् बाद च संतोष करी सकदी ऐ। जेह्ड़े हल्ले चंगी लग्गे करदी ऐ, ओह् नेईं करदी। जिस कन्नै फौरन परिणाम लब्भे, ओही करना उसदे लेई जरूरी नेईं ऐ। बुद्धिमानी ओही करदी ऐ अज्ज जिस कन्नै ओह् संतुश्ट रहे। इस तरह आखिर च तुं'दे गी जिंदगी पछताई गै नेईं बितानी पौंदी। जे अस बंदे ना बनो जिन्हां दी उम्र 70, 75, 80 साल दी होई जाए ते फिरी अपने जीवन दा हर दिन बिताई के एह् सोचियै कि काश एह् कीता होंदा, ओह् कीता होंदा, एह् ना कीता होंदा, ओह् विकल्प चुनेआ होंदा। अज्ज ही तुस स्हेई विकल्प चुनो। आमीन। अस नीति वचन दे किश वचन बी दिखगे। नीति वचन 2:1-6। ए मेरे पुत्तर, जे तू मेरे वचन ग्रहण करे, उसगी तोड़ने आस्तै अपनी पूरी ताकत लाई दे, ते मेरी ओह् आज्ञावां गी अपने दिलै च रक्खी दे, ते बुद्धि दी गल्लें गी ध्यान कन्नै सुने, ते समझ दी गल्लें गी मन लाई के सोचे, ते पवित्रता दे समर्थ दे लेई अति यत्न कन्नै पुकारे, ते लोड़े। एह् शब्द बहुता शक्तिशाली ऐ। एह्दा मतलब ऐ कि चाह्, तलाश ते पूरी शक्ति कन्नै ओह्दे पिच्छे लग्गना ते उसदी चांदी दे समान तोपना ते गुप्त धन दे आंगर ओह्दी खोज च लग्गे रैह्ना ऐ। मेरा मतलब ऐ कि इक कीमती समान दे आंगर उसदी खोज च लग्गे रैह्ना, तां तक, सारे गलाओ, तां, उसदी खोज च लग्गे रैह्ना ऐ, तां तू यहोवा दे डरे गी समझगा ते ईश्वर दा ज्ञान तेकी हासिल होंग। जानदे ओ क्या? मिगी यकीन ऐ कि असांगी ईश्वर दे कन्नै दोस्ती करनी चाहिदी ऐ, पर में तुं'दे कन्नै ईमानदारी रौह्ङ। सोचदी आं कि अज्ज लोकी ईश्वर कन्नै ढिल्ला रवैया रखदे हन, ते में कही सकदी आं कि ईश्वर म्हान हन, जिं'दा सम्मान होना चाहिदा ऐ ते डर बी होना चाहिदा ऐ। ईश्वर कोलों डरना नेईं ऐ, पर मेरी राय च असांगी ईश्वर दी गल्ल ना मन्नने दा डर होना चाहिदा ऐ। ते में निं सोचदी कि बहुते जे लोकी ईश्वर दे प्रेमी, दयावान, क्षमाशील पक्ष दा अभ्यास करना चांह्दे हन, पर ईश्वर दे न्याय पहलू दा केह् होंग? अस उस पहलू गी भुल्लना निं चांह्गे। में सोचदी आं कि ईश्वर गी नराज करने दी गल्ल गी जानदे होए असांगी डरी के कम्मना चाहिदा ऐ। उन्हां कोलों डरना नेईं, कि'यां कि ओह् असां दी हर गलती उप्पर, असां दे सिरे उप्पर ठोकने आह्ले निं हन जां अस नरक च चली जांग। ईश्वर रैह्मदिल हन, पर उन्हां गी असांगी प्रेम करना ऐ, सम्मान करना ऐ। शायद साकी होर प्रचार करना चाहिदा ऐ पाप दे बारे च। एह् जरा ज्यादा होई गेआ ऐ, है ना? शर्तिया जे में चमत्कार गलाया होंदा तां सारें करलाई के शोर मचाया होंदा। चलो हुन वचन गी पढ़दे आं। कि'यां कि बुद्धि यहोवा ही दित्ती ही, ज्ञान ते समझ दियां गल्लां ओह्दे ही मूंह चों निकलदियां हन। ते बुद्धि गी खोजो, ओह्दे लेई पुकारो, अपने जीवन च रोजाना ईश्वर तो मंगो। दिनै दी शुरुआत करो, जानदी आं मेरे च बुद्धि ऐ, प्रभु उसी लोड़ने आस्तै मेरी मदद करो ते उसदा पिच्छा कराओ ते ओह्दे लेई इंतजार करो। कि'यां कि मूर्खता भरियां चीजां नेईं करदी जिं'दे कन्नै मूर्खतापूर्ण परिणाम निकलगे। नीति वचन 4:8। इक, उसदी बड़ाई कर, ओह् तिक्की बढ़ांगा। जिसलै तू ओह्दे कन्नै लिपटी जाए, तां ओह् तेरी महिमा करगा, तिक्की बधांगा। तुं'दे गी बढ़त किस तरह लभगी? बुद्धिमानी कन्नै। तुं'दे विचों केइयां गी नौकरी च बढ़त नेईं लभदी, कि'यां कि तुस उस तरह दे कम्म करदे ओ, तुस पूरे दिन इंटरनेट उप्पर लग्गे रैंह्दे ओ ते जिसलै ओह् बास आंदा ऐ, तां दसदे ओ कि तुस कम्म करे करदे ओ। अपने सारे व्यक्तिगत फोन कम्मै दे बेल्लै करदे ओ। जिसलै तुं'दे गी खाना खाना चाहिदा ऐ ते तुस इमरजेंसी ना होए ते कम्मै दे पैह्ले जां बाद च ओह् करदे ओ। आफिस दियां चीजां घरै लेई जंदे ओ। rubber band, pencil, paper clip, है ना? कोई जल्दी नेईं ऐ। मेरा मतलब ऐ, में जानदी आं तुस ओह् नेईं ओ, पर शायद टीवी पर दिक्खने आह्ली कोई बचारी आत्मा होए, असां गी निश्ठा कन्नै चलना चाहिदा ऐ। कोई ना दिक्खने आह्ले जेह्ड़े लोकी स्हेई कम्म करे करदे हन, ओह् सारे मोड़ उप्पर हन, जि'नें गी सब किश दिक्खने आह्ला दिखदा ऐ। बढ़त, सारें गी बढ़त चाहिदी। ते बाइबल गलांदी ऐ कि सच्ची बढ़त ईश्वर कोलों लभदी ऐ। में लोकां गी बढ़त पांदेआ दिक्खना चांह्दी आं, हर तरह कन्नै। जे तुस बढ़त चांह्दे ओ ते तुसां गी बुद्धिमानी कन्नै बर्ताव करना पौग ते कन्नै अपने निवेश दी इच्छा बी होनी चाहिदी ऐ। में कुसै कन्नै उसगी अखवाया ते उसी पसंद बी आया। में अपने गी इन्ना अनमोल बनांगी कि मेरे बिना तुं'दा कम्म निं होई सकदा ऐ। वैसा बंदा बी ना बनो जेह्ड़ा कुसै गी बी कम्मै उप्पर जाए ते घट्ट तो घट्ट कम्म करे। एहो जेहा बंदा बनो जेह्ड़ा ज्यादा किश करी सके। जे तुस कोई कम्म छड़ना चाहो तां अपने उस आखरी म्हीने च सुस्ती ना दस्सो, कि'यां कि उस जगह गी छड़े दे ओ, आखरी पल तक उसी छड़ने तक तुस शानदार कम्म करो, कि'यां कि जेहो जेहा तुस छड़गे, ओहो जेहा प्रवेश बी करगे। जे एह् गल्ल उत्साह दी ऐ जिसी तुस अपने जीवन च पांदे ओ। जानदे ओ, अस बाइबल दे लेई लोकां गी दिखदे आं ते जानदे ही दाऊद ओकड़ा आदमी हा जेह्ड़ा इक राजा बनी गेआ। ते जिल्ले तक दाऊद बुद्धिमानी कन्नै चलेआ, उसी बढ़त लब्भी ते उसी शीश बी लब्भी। जिल्ले ओह् मूर्खता कन्नै कम्म करने लग्गा, उसी युद्ध लब्भा ते दुख बी। बाइबल ने घड़ी-घड़ी एही आखदी ऐ, दाऊद ने बुद्धिमानी कन्नै बर्ताव कीता, बुद्धिमानी दे बर्ताव कन्नै उसी बढ़त लब्भी ते उस बुद्धिमानी दे बर्ताव कन्नै ओह् बढ़त पांदा गेआ। उसने बुद्धिमानी दे बर्ताव च बढ़त हासिल कीती ते पांदा गेआ। अज्ज सवेरे तुस गलांगे, "जे बुद्धिमानी कन्नै कार्य कीता तां बढ़त लभगी।" ते एह जे केई वचन पवित्र पुस्तक च हन, खास करियै नीति वचन च, जेह्ड़ा अकल ते अकल दे फायदे दियां गल्लां करदा ऐ। हुन मिगी सवेरे अकल दियां गल्लां, किश खास गल्लां करने देओ। मूर्खता दा मतलब सैह्ज ज्ञान दा ना होना ऐ। जानदे ओ, मेरा मन्नना ऐ जे तुं'दे गी सच्च जानना ऐ। शायद एही इक वजह ऐ कि असां दी सेवकाई इन्ने सालां तक टिकी रेही ते असां सोआद चक्खेआ सफलता दा। डेव ते में ज्यादा पढ़े लिखे दे निं हन, पर असां च काफी सैह्ज ज्ञान ऐ। में जानदी आं कि ओहो जेहा सैह्ज ज्ञान तुं'दे च ऐ। ते तद केई बारी तुसां लोकां दे सामने उट्ठी के एह् निं गलांदे, तुस किस तरह दियां गल्लां हरगिज निं करदे। मतलब, असां च एह् जानने दा सैह्ज ज्ञान ऐ, जे तुं'दे गी लोकां तो कम्म कराना ऐ, ते उन्हां कन्नै चंगा बर्ताव करना होग। ते जानदे ओ, खाली सैह्ज ज्ञान खाली टिकदा ऐ। हैरानी होंदी ऐ कि किश मूर्खता दे कम्म जेह्ड़े लोकी करदे हन, अकल ही सधारण सैह्ज ज्ञान ऐ। जे तुस दोस्त चांह्दे ओ ते स्हेई बर्ताव करो। जे चांह्दे ओ कि लोकी तुं'दे गी पसंद करन ते उन्हां गी हर बेल्लै वश च ना रक्खो। उत्थै किश मूलभूत निर्देश हन जेह्ड़े जानदे हन, बहुते चंगे हन, ज्यादा औखे निं हन। अपना जीवन जीना अविवेक कन्नै मूर्खता ऐ, लापरवाही कन्नै जीना, कम्मै उप्पर वश ना पाना, ढिल्ला ते सुस्त मूर्ख होना ऐ। एह् बुद्धिमत्ता निं ऐ। में इसी जानदी आं कि'यां कि में दोऐ पासै जी बैठी आं। में इक बहुत ही ज्यादा कर्मठ ही। चलो, पंज क्षेत्रां दी गल्ल करदे आं। पंज क्षेत्र जित्थै बुद्धि दा इस्तेमाल होना चाहिदा ऐ, कि'यां कि स्हेई विकल्प असां दे जीवन च शक्ति दिंदे हन। पैह्ला क्षेत्र जिदे बारे च में दस्सना चाह्‌ंगी कि समें दी व्यवस्था च बुद्धि दा इस्तेमाल करो। जानदे ओ, सब्भां कोल इक्को जेहा समें होंदा ऐ। हर बंदे कोल 24 घैंटे होंदे हन, ते एहो जेहा कि'यां ऐ कि किश लोकां दी उपलब्धि मती होंदी ऐ ते किश जरा बी उपलब्धि नेईं करी पांदे। खाली किश लोकां कोल शांति होंदी ऐ ते काफी कम्म करी लैंदे हन, पर ओह् यात्रा दा मजा लैंदे हन ते दूए लोकी हताश, घबराए होए, अपने बाल नोचने लेई हर बेल्लै त्यार रैंह्दे हन, तनाव दी दवाई दे लेई ढेर सारे पैसे देई सकदे हन। एहो जेहा विकल्प कन्नै होंदा ऐ, समें व्यवस्था दी कसर कन्नै तनाव होंदा ऐ ते ओह् शक्ति गी सोखी लैंदा ऐ। एह् उसी तरह ऐ जि'यां ईश्वर कन्नै असां दी शक्ति गी सोखी लैंदा ऐ। ते उसी तरह ऐ जि'यां ईश्वर कन्नै असां दी शक्ति दी लड़ी जुड़ी दी ऐ। पर जिसलै अस मूर्खता करदे आं, तां अस मन्नो उस शक्ति दी नली च सुराख करदे हन ते शक्ति चुक्की जंदी ऐ। साकी गुंजाइश कन्नै जीना चाहिदा ऐ। में इक बहुत ही ज्यादा कर्मठ ही किश सालां पैह्ले। फिर में फैसला कीता कि में इस तरह नेईं जींगी ते उस मोड़ पर ईमानदारी कन्नै पुज्जी गेई जित्थै डेव तो पुच्छेआ, कन्नै गलाया कि जां ते एह् चीजां बदली जान जां फिर अस सेवकाई दी संख्या घटाई देन, क्योंकि में हुन इ'यां नेईं जी सकदी। ते मिगी मता किश सिक्खना पेआ। मिगी सिक्खना पेआ कि लोकां दी मदद करने आह्ली खाल्ली में ही नेईं आं। मिगी एह् बी सिक्खना पेआ कि भले ही तुस किन्नेआं दी मदद करो, मदद करने आह्ले लक्खों लोकी होर बी हन। जे में लोकां दी मदद करदे मरी जां, तां बी किश निं होग। एह् खास गल्ल ऐ, मन्नो जां ना मन्नो, ईश्वर ने आनंद देने आस्तै मिगी, उन्हां ने गलाया कि में तुं'दे कोल आया ताकि तुं'दे जीवन दा आनंद लब्भी सके, ओह् बी बहुतायत च पूरा लबालब। ते मेरा विश्वास ऐ कि ईश्वर दे दित्ते जीवन दा आनंद चुक्कना मेरी जिम्मेदारी ऐ। असल च में सोचदी आं कि ईश्वर कन्नै में इंसाफ नेईं करदी जे में कम्में दे बगैर किश नेईं करदी। मेरी राय च ओह् ईश्वरीय नेईं ऐ। सच्चाई एह् ऐ कि असां दे ओहो जेहा करने उप्पर अस लोड़दे आं हर किस्म दी महा आज्ञा, स्वास्थ्य ते ओह् सारे नियम जेह्ड़े दित्ते गे हन। खैर, तुस समें तालिका दी शिकायत करो ते शिकायत करो, शिकायत करो, पर खाल्ली तुस उसी बदली सकदे ओ। तुसां दस्सेआ जे तुस उस च बदलाव करी सकदे ओ, ते दिक्खो, इत्थै मुड़ी गै जिम्मेदारी आई गेई। तुसां चों किन्नेआं गी लगदा ऐ? जि'यां कि कदें-कदें अस सारे कदें-कदें हताश होंदे हन, कि'यां कि असां दी प्लेट च कदें-कदें ज्यादा होंदा ऐ ते असां गी योजना च किश होई जंदा ऐ। जानदे ओ, उन्हां दिनां गी संभाली सकदे हां, उन्हां गी संभालने दे लायक असां दा शरीर बनेआ ऐ। कदें-कदें सारेआं गी जल्दबाजी च रफ्तार बधाने लगदे हन, जां फिरी कुछ एहो जेहा मौसम आए जिस हफ्ते जित्थै जानदे ओ तुं'दे गी ओहो जेहा किश करना पौंदा ऐ, पर जिसलै तुस ओहो जेहा किश कदें-कदें तो ज्यादा होन लग्गे, तां गलाई सकदे ओ कि शांति भरेआ दिन कदें-कदें औंदा ऐ, फिर ओह् परेशानी ऐ। में तुं'दे गी साफ-साफ गलाना चांह्दी आं कि इस तरह कन्नै जीना इक परेशानी ऐ, पर तुं'दे गी उसदी कीमत देर-सबेर चुकानी होग। तुं'दा शरीर इस कन्नै दब्बी ने टुट्टी जांग, तुस खुश होने दी बजाए नराज होंग। लोकी इसी नराज गलांदे हन जे अस दूएं गी शिकायत करने लगदे आं, कि'यां कि अस खुश नेईं आं। तां अस ओह्दे बारे च किश करी सकदे आं। हून इक मिंट दे लेई मामा जाइस गी दिक्खो। सारे दिक्खे करदे ओ ना? टीवी आह्ले दिक्खे करदे हैन? कंघी करना इक बारी रोको, मेकअप करना रोको, नाश्ता बनाना रोको। दिक्खो, जे खुश नेईं ओ, तां उस आस्तै कुछ करो। खाल्ली बौही रैह्ना कन्नै नराज होना ते दूजें उप्पर दोश लाना किन्ना निरुपयोगी ऐ। ईश्वर असां दी जिंदगी गी बदलगे, पर ओह् असां पर जादुई छड़ी घुमाने आंगर निं होंग। जे असां गी किज करने आस्तै गलांगे जां असां गी किज करने आस्तै नेईं गलांगे, ईश्वर दी आज्ञा पालन करना किन्नी चीजां गी बदली देंग। में सच गलाया करदी आं। स्हेई विकल्प चुनना जीवन च शांति आह्नगा। बुद्धिमानी रिश्तेआं च कामयाबी लोआंदी ऐ, कम्मै च बेशकीमती ते अर्थ व्यवस्था गी स्थिर करदा ऐ। जीवन दे हर पैह्लू उप्पर असर करदा ऐ ते कोई वजह नेईं ऐ कि असां गी बुद्धि नेईं लोड़नी चाहिदी, कि'यां कि पवित्र कताब दे मताबक ओह् दुनिया दी बेशकीमती चीज ऐ। सच्ची करना पौंग। असां गी भरोसा ऐ कि तुस सारेआं कोलों चंगा करगे। ईश्वर शीश देन। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करिके अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।